चाचा साईं ख़ैर त आहे? तव्हांजी कैफ़ियत छो मटिजी वई? तव्हांजे हथनि मां चांहि जो कोप किरी पियो आहे। तो गोलियुनि जो आवाज़ ॿुधो? न चाचा, गोलियुनि जो आवाज़ त थियो ई न आहे। मुंहिंजे अंदर जो धन इहे आवाज़ ॿुधी वरिता आहिनि, जंहिंखां दुनिया जा कन महरूम रहंदा आहिनि। चाचा साईं कहिड़ा आवाज़? छाजा आवाज़? उहे आवाज़ जेके ज़मीन ते अज़ल खां थींदा रहंदा आहिनि, ज़ुल्म जे ख़िलाफ़ उथंदा आहिनि ऐं ज़मीन में ज़िंदा दफ़नाया वेंदा आहिनि। ज़ुल्मत जे आवाज़ जो राज आहे ऐं ग़रीब ख़ामोश आहे। जेकॾहिं ग़रीब ख़ामोश नथो रहे न त पोइ मौत जे घाट चाढ़ियो थो वञे। चाचा साईं इहो त दुनिया जो दस्तूर रहियो आहे, ज़ुल्म मज़लूम ते काबिज़ रहियो आहे, पर तव्हांजे अंदर में या छाजी हलचल आहे? हिकु हरॾे ऐं हौसलो रखंदड़ शख़्स जी चिंता आहे, जेको ॾाढ जे ॾेह खे टोड़ण जे लाइ अकेले सिर संदरो वधी बीठो आहे। कंहिंजो ज़िक्र करे रहिया आहियो अव्हां? तीअ ससी मेहरान। चाचा मेहरान खे छा थियो आहे? तीअ दिल खे झटको लॻो आहे त मेहरान कंहिं मुसीबत में आहे। चाचा साईं थी सघे थो अव्हां जा वहम हुजनि। वक्त जी तकाज़ा जे हिसाब सां मुंहिंजा अंदाज़ा ग़लति नथा थी सघनि। मां हलां थो मेहरान जी पोइवारी जे लाइ। चाचा साईं दर्दन